सभ्भे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एकनाथ शिंदे अपन गांव सतारा से लौट के मुंबई आ गलन। ऊ कहलन, भाजपा केकरो सीएम बनावे, हम करम समर्थन। आज भाजपा दल के होत बैठक। दिल्ली में अरविंद केजरीवाल के पार्टी आम आदमी अकेले लड़त चुनाव। आरएसएस प्रमुख मोहन भागवत कहलका कि जनसंख्या वृद्धि के दर 2.1 से कम रहला पर ऊ समाज पर खतरा उत्पन्न हो जाहे। ई लेल कम से कम 2 या 3 गो लइकन पैदा करे के चाही। विश्व मगही परिषद अपन 191वां वेबिनार में ऑनलाइन लोकगीत और कवि गोष्ठी के आयोजन कैल, जकर संचालन डॉक्टर नागेंद्र नारायण कैलका। राज्य में चौथा चरण के पैक्स चुनाव संपन्न हो गए। निशा के खिलाफ मैराथन में पटना में शामिल होलन साइना। तेलंगाना में एगो मुठभेड़ होल, जेकरा में 20 लाख के इनामी नक्सली के साथे 7 गो आउ नक्सली ढेर हो गलन। बदायूं जामा मस्जिद नीलकंठ महादेव के तोड़ के बनावल गेल, ऐसा खबर आ रहा है। बक्सर में माटी धंसे से 4 गो मासूम लड़की के हो गए मौत। डोनाल्ड ट्रंप अपन संधि के बनौलन फ्रांस के राजदूत। बांग्लादेश में महिला पत्रकार के साथे कैल गेल धक्का मुक्की। अमेरिका में बर्फबारी से जनजीवन अस्त व्यस्त। मगध विश्वविद्यालय बोधगया रसायन विभाग के विभागा अध्यक्ष और विश्वविद्यालय सेवा आयोग के सदस्य डॉक्टर उपेंद्र नाथ वर्मा के सेवानिवृत्ति के अवसर पर कैल गेल सम्मानित। कुहासा के देखई गया जी से खुले वाला 4 जोड़ी ट्रेन के 1 दिसंबर से रद्द कर देवल गेल। गया मिर्जा गालिब कॉलेज भी संचालित कॉल सेंटर के नाम पर ठगी करे वाला 36 को साइबर ठग के पुलिस कैलक गिरफ्तार। मगध मेडिकल कॉलेज गया में बनल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल में आज से रोगी के भर्ती कैल जाए। और अब कुछ खेल के समाचार। जय शाह आईसीसी के नया चेयरमैन बनावल गेलन। एशियन हॉकी चैंपियन ट्रॉफी के महिला विजेता टीम के 22 खिलाड़ी के 10-10 लाख रुपया, तब 9 गो स्टाफ के 5-5 लाख रुपया देके सम्मानित कैलन नीतीश कुमार। 28 महीना बाद पीवी सिंधु बनलन कोई मैच के चैंपियन। लक्ष्य भी एकल खिताब जीते में सफल रहलन। गुकेश और लिरेन छठा बाजी भी ड्रा खेलन, अभी भी दोनों बराबरी पर है। जहां तक मौसम के सवाल है, फेंगल तूफान के चलते पांडुचेरी में 30 बच्छर में सबला बेसी पानी बरसल। जीवन पांडुचेरी और तमिलनाडु में है अस्त व्यस्त। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।